जय श्री झूलेलाल। अॼु मां महाराष्ट्र जे जलगांव में संत कंवर नगर में जय बाबा गोदड़ी वारा धाम में आई आहियां। बाबा संत श्री गोदड़ी वारनि जो असल नालो परम पूज्य संत श्री हरदास राम साहिब हो। बाबा हमेशा शरीर ते गोदड़ी यानी चादर विंझी रखंदा हुआ। हिन लाइ बाबा खे सभु गोदड़ी वारा बाबा चवंदा हुआ। बाबा जो गुरुदर अमर शहीद संत कंवरराम साहिब सिंध खां 1957 में भारत भ्रमण ते अमरावती आया। बाबा जिन जा चमत्कार खां सभई सिंधी सिंध खां ई वाकिफ हुआ। बाबा जिन जो जन्म 1905 में वर्तमान पाकिस्तान जे सिंध में थियो हो ऐं बाबा 20 साल जी उम्र में ही वैराग वठी लाथो। 1957 में जलगांव में रहंदड़ मास्टर राम प्रसाद बाबा के जलगांव वठी आया। बाबा के इन जगह आश्रम वसाइण लाइ विनती कई। तॾहिं हिते हिकु नंढो मंदिर हो। बाबा जलगांव वासियुनि जो प्रेम ॾिसी हिते आश्रम वसायो ऐं तॾहिं हिते अखंड जोत साहिब जगाई जो अॼु बि हिते बरे पई। बाबा जिन हिते अखंड जल सेवा ऐं अखंड भंडारे जी रीत चालू कई जो अॼु बि चालू आहे। बाबा 1965 में ट्रस्ट अमर शहीद संत कंवरराम साहिब जिन जे नाले सां ठाहियो, जंहिंजे अंदर लॻभॻ 70 शहरनि में गोदड़ी वारा धाम हलनि पिया। धीरे धीरे ही आश्रम वॾो थींदो वियो ऐं हिन कॉलोनी जो नालो बि संत कंवरराम साहिब जिन जे नाले ते पइजी वियो। हिते अॼु बि 150 परिवारनि खे मुफ्त राशन ऐं 60 माण्हुनि लाइ वृद्ध आश्रम आहे। ॿिया बि घणेई धार्मिक ऐं सामाजिक कम हिते थींदा आहिनि। बाबा खां पोइ हिन आश्रम जी सेवा बाबा गेलाराम साहिब जिन कई। हिन वक़्तु हिन आश्रम जी सेवा बाबा देवीदास जिन पिया करनि। अॼु बि हिते हर साल दशहरे खां पोइ अचण वारी चतुर्थी खां 3 ॾींहंनि जो मेलो लॻंदो आहे।